नमस्कार. हांव चंद्रिका मल्ल्या. विश्व कोंकणी वाहिनीचे सर्व वीक्षकांक आत्मीय स्वागत. विश्व कोंकणी केंद्र कीर्ती मंदिरांतुले कोंकणी माणिक ह्या सरणींतू आजी ICICI बँकाचो अध्यक्ष KV कामत हांगेले वळख दितस. ICICI बँकाचो अध्यक्ष आणि आडಳಿತ निर्देशक जावन आशिल्लो पद्मभूषण कुंदापुर वामन कामताक KV कामत म्हणून वळखतात. KV कामत 2 डिसेंबर 1947 इसवींतू मंगळुरांतू जल्मलें. बापय विश्वनाथ कामत आणि आवय उमा कामत. त्यांनी न्यू डेव्हलपमेंट बँक ऑफ ब्रिक्साचे माजी अध्यक्ष जावन आशिल्ले. इन्फोसिस कंपनीचो अध्यक्ष जावन आशिल्ले. तांगेले शिक्षण इंजिनियरिंग NIT सुरतकल आणि IIMA अहमदाबादांतू स्नातकोत्तर मॅनेजमेंट पदवी जाल्ले. 1971 इसवींतू IIMA अहमदाबादांतू स्नातकोत्तर मॅनेजमेंट पदवी घेतिले उपरांत ICICI बँकाक मेळून वृत्तीजीवन आरंभ केले. त्यांनी वेगवेगळे विभागांतू काम केले. आर्थिक संस्थेंतू तंत्रज्ञान वापरलेले कीर्ती तांकां फावो जाता. 1988 इसवींतू मनिलाचे एशियन डेव्हलपमेंट बँकाक मेळ्ळे. त्या वेळार चीना, इंडोनेशिया, फिलिपाईन्स, बांगलादेश आणि व्हिएटनामाक व्यवहारा खातीर भेट दिल्या. 1996 इसवींतू त्यांनी परत ICICI बँकाचो निर्देशक जावन मेळून ताजो व्यवहार देशव्यापी वाडयलो. 2011 इसवींतू इन्फोसिस लिमिटेड संस्थेचो स्वतंत्र निर्देशक जाल्ले. 2014 इसवींतू न्यू डेव्हलपमेंट बँक ऑफ ब्रिक्साचे अध्यक्ष जाल्ले. कामत साभार शिक्षण संस्थेंतू आढळित मंडळीचो सांदो जावन आशिल्ले. मुख्य जावन IIMA अहमदाबाद, इंडियन स्कूल ऑफ बिझनेस, नॅशनल इन्स्टिट्यूट ऑफ बँक मॅनेजमेंट, पंडित दीनदयाल पेट्रोलियम युनिव्हर्सिटी गांधीनगर आणि माहे मणिपाल इंदोराचे इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ मॅनेजमेंटाचो अध्यक्ष जावन आशिल्ले. कामताक 2008 इसवींतू भारत सरकाराचे मानाधिक पद्मभूषण प्रशस्ती लाभल्या. फोर्ब्स एशियाचे बिझनेसमॅन ऑफ द इयर 2007 वर्सांतू द इकॉनॉमिक्स टाइम्साचे बिझनेस लीडर अवॉर्ड ऑफ द इयर, CNBC TV 18चे आउटस्टँडिंग बिझनेस लीडर ऑफ द इयर आणि हेर प्रशस्ती लाभल्यात. विश्व कोंकणी केंद्र आणि समस्त कोंकणी समुदायातर्फेन ICICI बँकाचो अध्यक्ष KV कामत हांगेले आठव करता ती नमस्कार.